नमस्कार, नागपुरी गोइड चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी योगेश कुमार महतो। आपने मन कैसन ही? हमके लागल आपने मन कुशल मंगल होवे। तो चलो, फिर से हम आपने मन संगे हाजिर हुए ही और लगातार हमरे झारखंड कर संगीत, खास करके नागपुरी संगीत कर और नागपुरी सेवी मन से मिलते रही, बातचीत करते रही, जे पारंपरिक गीत संगीत कर परंपरा के आगे बढ़ाते चला है। हजारों वर्षों से जो नागपुरी कर इतिहास है, से के आगे लेके चलत हैं। यहाँ कर जे परंपरा है, यहाँ कर जे गीत संगीत है, राग रागनी है, से मन के आगे लेके चलत हैं, नागपुरी कर नाव के बजात हैं। तो चलो, आज हमरे भेटाइल ऐसा एक कलाकार से जे के छुआ से लेके बूढ़ा तक और हर कोई जाने ना, यहाँ तक कि कहे ना कि कुकरो तक चिन्ह के। तो एते प्रचलित आदमी है, बहुत बड़ नाम झारखंड में और उनकर नाम कर बिना एखन जे स्टेज प्रोग्राम चाहे कोई कार्यक्रम हमके लागल कि पूरा नहीं होवत हुई। तो हमरे बात करत थी मजबूल दादा कर और एखन हमरे के साथ ही। जोहार जोहार दादा, कैसा नहीं आपने? ठीक है।